ਪਸ 36 ਬਾੜੀ ਮੰਦਰਪਿੰਡ ਅਵੋਟਾ ਗਗਰੇਟ ਚੰਤਪਨੀ ਰੋਡ ਹਿਮਾਚਲ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਵਿਖੇ ਸਲਾਨਾ ਜੋੜ ਮੇਲਾ ਇਸ ਵਾਰ 20 ਅਤੇ 21 April ਦੇ ਸ਼ਨੀਵਾਰ ਅਤੇ ਐਤਵਾਰ ਨੂੰ ਬੜੀ ਸ਼ਰਧਾ ਪੂਰਵਕ ਅਤੇ ਧੂਂਤਾਨ ਨਾਲ ਮਨਾਇਆ ਜਾਵੇਗਾ ਇਹ ਮੇਲਾ ਇੰਨਾ ਪ੍ਰਸਿੱਧ ਹੈ ਕਿ ਵਕ ਵਕ ਪ੍ਰਦੇਸ਼ਾਂ ਤੋਂ ਹਜ਼ਾਰਾਂ ਦੀ ਗਿਣਤੀ ਵਿੱਚ ਸੰਗਤਾਂ ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਹਾਜ਼ਰੀ ਲਗਾ ਕੇ ਭਗਵਾਨ ਸ਼ਿਵ ਪੋਲੇਨਾਹ ਜੀ ਦਾ ਅਸ਼ੀਰਵਾਦ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰਦੇ ਹਨ ਇਹ ਮੇਲੇ ਸੰਬੰਧੀ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੰਦੇ ਹੋਏ ਐਸ ਡੀ ਐਮ ਗਗਰੇਟ ਸੋਮਿਲ ਗੋਤਮ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਪ੍ਰਚੀਨ ਜ਼ਰੂਨ ਸ਼ਿਵવાડી ਮੰਦਿਰ ਦੀ ਸਦੀਆਂ ਤੋਂ ਇਹ ਮੰਨਤਾ ਹੈ ਕਿ ਵਿਸਾਖੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਦੂਜੇ ਸ਼ਨੀਵਾਰ ਨੂੰ ਭਗਵਾਨ ਪੋਲੇਨਾਹ ਜੀ ਬਾਲ ਰੂਪ ਵਿੱਚ ਹਰ ਸਾਲ ਦਰਸ਼ਨ ਦਿੰਦੇ ਹਨ ਇਹ ਮੇਲਾ ਸਦੀਆਂ ਤੋਂ ਚੱਲਦਾ ਆ ਰਿਹਾ ਹੈ ਮੇਲੇ ਤੇ ਆਉਣ ਵਾਲੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਲਈ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਵੱਲੋਂ ਪੂਕਤਾ ਪ੍ਰਬੰਧ ਕੀਤੇ ਗਏ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸ਼ਰਧਾਲੂਆਂ ਨੂੰ ਹਰ ਸੁਵੰਭਰ ਸੁਸਿਧਾਵਾਂ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾਣਗੀਆਂ ਬੱਚਿਆਂ ਲਈ ਅਤੇ ਸੰਗਤਾਂ ਲਈ ਝੂਲਿਆਂ ਤੇ ਵੱਖ-ਵੱਖ ਸਮਾਨਾਂ ਦੀਆਂ ਦੁਕਾਨਾਂ ਵੀ ਲੱਗਣਗੀਆਂ ਪਟਵਾਰੀ ਸ੍ਰਿੰਦਰ ਕੁਮਾਰ ਪੰਡਿਤ ਅਜੇ ਕੁਮਾਰ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਮੰਦਰ ਅੰਦਰ ਭਗਵਾਨ ਜੀ ਭੋਲੇ ਨਾਚੀ ਦੀ ਪਿੰਡੀ ਅਤੇ ਚਾਰੇ ਪਾਸੇ ਜੰਗਲ ॠषि ਗੁਰੂ ਦਰੋਣ ਚਾਰੀਆ ਜੀ ਦੇ ਸਮੇਂ ਤੇ ਸਵਭਿਤ ਹੈ ਇਸ ਬਾਰੇ ਵਿਸਤਾਰ ਨਰਪੰਦ ਚੀਨੇ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੰਦਿਆਂ ਰਾਜਪਾ ਨੰਗਲ ਦੀ ਖਾਸ ਰਿਪੋਰਟਿੰਗ ਨੂੰ ਲਾਈਵ ਤੇ ਸ਼ੇਅਰ ਕਰ ये जो मंदिर है गुरु द्रोणाचार्य जी के टाइम का है ये इसके मंदिर का नाम है द्रोण शिव मंदिर शिवबाड़ी अमरोठा ये ग्रेट चारपुट से चिंदपूर्णी रोड के ऊपर जंगल के अंदर ये मंदिर है बहुत ऐतिहासिक है और प्राचीन है ये जो पिंडी है जिसके आप दर्शन कर रहे हो ये गुरु द्रोणाचार्य जी के टाइम की है जहाँ ये जितना भी जंगल है गुरु द्रोणाचार्य की नगरी हुआ करती थी गुरु द्रोणाचार्य जहाँ रहते थे परिवार से वो योग साधना से कैलाश पर्वत पर शिवजी महाराज की पूजा पाठ करने जाते थे तो उनके बच्चे थे बेटे का नाम था अशुतामा बेटी का नाम था जयाति वो पूछने लगी पिताजी आप हर रोज़ स्नान वगैरह करके कहाँ जाते हैं हम भी आपके साथ चलेंगे तो गुरु द्रोणाचार्य जी ने कहा कि मैं तो कैलाश पर्वत पर शिवजी महाराज की पूजा पाठ करने जाता हूँ आपको भी किस लिए चलेंगे आप यहीं पर बैठ कर उम्र उ का जाप करो आपको तो बच्चों ने जब निष्काम भाव से जहाँ पूजा पाठ किया तो भोले शंकर उनकी तपस्या तो में खुश होकर जहाँ बाल रूप में प्रकट जब बच्चों को तो पता नहीं था उन्होंने अपने पिताजी से बात की कि जब हम पूजा पाठ करते हैं एक छोटा सा बालक आता है वो हम जब पूजा पाठ करते हैं वो छोटा सा बालक आता है सा बाल हमारे साथ खेल के चला जाता मगर पता नहीं वो कौन है अगले दिन जब उसी टाइम पे गुरु द्रोणाचार्य जी ने आकर देखा तो बाल रूप में भोले शंकर ही थे उन्होंने चरण पकड़ लिए महाराज जय क्या लीला है कि आप यहाँ पे और हम आपकी पूजा पाठ करने वहाँ पे जाते हैं कैलाश पर तो उन्होंने कहा कि बच्चों ने मेरे को यहाँ पे याद किया मेरे को यहाँ पे आना पड़ा बच्चों को पता चला कि ये भोले शंकर है तो हट किया कि आप यहीं पर रहो और आपकी पूजा पाठ यहीं पर किया करेंगे बच्चों के हट करने के ऊपर इस पिंडी की थोड़ा स्थापना की और कहा कि इस जगह को मेरा वास रहेगा और जब भी तुम तो मुझे याद करोगे मुझे यहीं से पर पढ़ू और मैं इस दिन जरूर आया करूँगा जिस दिन इस पिंडी की स्थापना वो दिन है बैसाखी के बाद एक शनिवार छोड़ के दूसरा शनिवार तो अब भी साल में जो बैसाखी के बाद दूसरा शनिवार होता है उस उपलक्ष्य में उस दिन यहाँ पे मेला लगता है जो कि इस बार 20 अप्रैल को आ रहा है जैसे तेरह तरीक की बैसाखी है उस दिन भी शनिवार है तो उससे जो अगला शनिवार आएगा वो बीस तरीक को आएगा तो उस दिन यहाँ पर मेला लगेगा भोले शंकर का वचन है वो किसी न किसी रूप में जहाँ पे विराजमान होते हैं लोग आते हैं जग भंडारा करते हैं प्रसाद किसका किस रूप में ग्रहण करें यह नहीं कहा जा सकता पर उनका जो वचन है वो पक्का अटल है वो आते जरूर हैं तो उस दिन मेला भी लगता है उसी उपलक्ष्य में और जो जो बाहर छोटे छोटे मंदिर है संत लोग जहाँ पे रहे जिन्होंने तपस्या की जहाँ पे वो जब समा जाते हैं तो वो रूप मान के उनकी समाधि बनाई जाती है और इस मंदिर के चारों तरफ शमशान घाट भी है इसलिए इसका और महत्व बढ़ जाता है कि भोले शंकर का जो शमशान के अंदर जो मंदिर होता है उसका और महत्व बढ़ जाता है शमशान वासी भी भोले शंकर को कहते हैं और इस मंदिर के चारों तरफ चार कुएँ भी हैं जो आज भी हैं देखने को कुछ तो कुए प्रयोग में आते हैं पानी भरते हैं लोग लेके जाते हैं तो जो इसके चारों तरफ चार कुएँ हैं जो जंगल है और इसकी लकड़ी यहीं शमशान घाट पे ही काम आती है मैं पटवारी सुरेंद्र कुमार हल्का अंबोटा। जैसे कि आपको ज्ञात है कि हर साल शिववाड़ी अम्बोटा में महाशिव मंदिर के द्वार में मेला आयोजित किया जा रहा है जो कि 20 और 21 अप्रैल को किया जा रहा है जिसके 20 तारीख को सांस्कृतिक प्रोग्राम किया जा रहा है और 21 को भंडारा व मेले का आयोजन जिसके पुख्ता प्रबंध किए जा चुके हैं प्रशासन द्वारा हर संभव सुविधा जो कि आने वाले श्रद्धालु हैं उनके लिए की गई है मेरी बेनती रहेगी सभी श्रद्धालुओं से कि वो आएँ और प्रभु के दर्शन करें वो मेले में प्रशासन का सहयोग करें धन्यवाद हर हर महादेव जी ਦਰੋਂਡ ਸ਼ਿਵ ਬਾੜੀ ਮੰਦਿਰ ਜਿਹੜਾ ਹਰ ਸਾਲ ਮੇਲਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਮਾਨਯਤਾ ਇਹ ਹੈ ਵੀ ਹਰ ਸਾਲ ਸ਼ਿਵਰਾਤਰੀ ਆਪਣੇ ਵਿਸਾਖੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜਾ ਨੈਕ ਸ਼ਨੀਵਾਰ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹਦੇ ਚ ਭਗਵਾਨ ਪੂਲੇਨਾਥ ਬਾਲ ਰੂਪ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਥੇ ਹਰ ਸਾਲ ਦਰਸ਼ਨ ਦਿੰਦੇ ਨੇ ਇਸ ਕਰਕੇ ਬੜੇ ਸਾਲਾਂ ਤੋਂ ਸਦੀਆਂ ਤੋਂ ਇੱਥੇ ਮੇਲਾ ਚੱਲਦਾ ਆਇਆ ਔਰ ਹਰ ਸਾਲ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਇਸ ਵਾਰ ਵੀ ਜਿਹੜਾ ਮੇਲਾ ਹੈ 20 ਔਰ 21 ਤਰੀਕ ਨੂੰ ਹੈ 20 ਔਰ 21 ਅਪ੍ਰੈਲ 20 ਤਰੀਕ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈ ਉਦੇ ਚ ਲੋਕਾਂ ਨੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਨ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਇਸ ਵਾਰ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਵੱਲੋਂ ਮੇਲੇ ਦੇ ਦੌਰਾਨ ਸਾਂਸਕ੍ਰਿਤਿਕ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਕਰਾਈ ਜਾਣਗੇ ਜਿਦੇ ਚ ਕਲਾਕਾਰ ਅਸੀਂ ਲੋਕਲ ਕਲਾਕਾਰਾਂ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਕੁਝ ਉੱਭਰਦੇ ਕਲਾਕਾਰ ਨਾਲ ਦੇ ਆਪਣੇ ਪੰਜਾਬ ਤੋਂ ਵੀ ਔਰ ਆਸ-ਪਾਸ ਦੇ ਇਲਾਕਿਆਂ ਤੋਂ ਅਸੀਂ ਬੁਲਾਏ ਆ ਸਾਂਸਕ੍ਰਿਤਿਕ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੋਏਗਾ ਔਰ ਉਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ 21 ਤਰੀਕ ਨੂੰ ਸਾਡਾ ਭੰਡਾਰੇ ਦਾ ਵੀ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਸਭ ਨੂੰ ਅਸੀਂ ਇਹੀ ਆਵਾਜ਼ ਕਰਦੇ ਆ ਕਿ ਆਣ ਭੋਲੇ ਬਾਬਾ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਨ ਤੇ ਮੇਲੇ ਨੂੰ ਇੰਜੋਏ ਕਰੋ